बोलो सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की। बोलो रे भाई सब संतों की। तोन हाक मारू पवारारी मा। भोळो बालक उभो चरणे माय। वा जोडी। हे झेंडावाळी मा। तोन हाक मारू मारी री मा। ए हाक मारू चुप जाने माजो हे। ए झेंडावाळी मा। हो, हो। भेन रोवा करो दाक रन रे मार मोबी वीरणिया। मारे बापुरी सुगी सरगी रे ठालो रे गो आंगणिया। मंडपे मा बेटे सारी पामणियो रे। भेन रोवा करो दाक। मारे बापेरी सुगी सरगी रे सुनो दिसे। मंडपे मा बेटे सारी पाम। हो, हो। आज काई करीच? आज दोई भेने आक्रोश करीच, क्रोधेती रोरीच। आज केरीच, ए वीरा, आज बापू आपणो आंगणो छोडन चलेगो। भेन रोवच क्रोध करन रे मारे मोबी विरणिया। मारे बापेर आज सुगी सरगी ठालो रेगो आंगणिया। ये मंडपेम बेटे से पामणिया। ओरच बाळपणेरे लढाई माई वेगी चुका मुकी। ए वीरा, आज भेन काई केरीच? तारी लागी चापट वीरा हो। ए तारी लागी फुकी। पणी कोनी मारी आत्मा दुखी रे मार मोबी। मारे बापेरी सुगी सरगी। मंडपे मा बेटे सारी पामणी। बाळपणेरे लढाई माई वेगी चुका मुकी। ए वीरा। तारी लागी चापट वीरा हो। ए तारी लागी भुकी। पणी कोनी मारी आत्मा दुखी रे मार मोबी। अरे बापेरी सुगी सरगी रे ठालो रे बो। मंडपे मा बेटे सा। हो, हो। जेर जेर हाते मारी बळद रेको तो तास कोसान जावस। आज चालो उगा टाइमपास, वेळ वाया न घालता, टाइमपास न करता का तो आज हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज सावळीकर, धनुसिंग महाराज तेलंगणा, ये बी आमेले छ। अन ही जे आता पब्लिक बेटी म्हणजे आपल्यापेक्षा म्हणून उत्सुकता छ की आज भेन काई केरीच आजी? हा। ए वीरा, हा। आज आपण बापू चले। आयुष्यमा, हा, बाळपणेमा आपणेन बाप आपणेन कशोको वगायो, कु वगायो, कडे प वगायो, खांदे प वगायो, प्रेम केन देतो आवच। प्रेम आज केन देतो आवच? बापे नाही प्रेम आणि याडी नाही प्रेम केन देतो आयेनी। पण ऊ आज भेन केरीच, एके कोथळीम जन्म लीधे आपण भाई भेन। एक छातीरो दूध पीदे शेभळन। पीठ जेन मीठ कर लीधे रे मारो मोभी वीर। मारे बापेरी सुगी सरगी रे। मंडपेम बेटे सारी। हो, हो, हो। आज वो भेने केरीच। अकळा नाही वीरा। एके कोथळीम जन्म लीधे आपण भाई भेन। एके छातीरो दूध पीदे शेभळन। का, हानुच होते देखो। काई करो, यूट्यूब मत जाय तो। सामण तोलू नी। वीट जेन मीठ कर लीधे रे मारो मोभी वीर। अरे बापुरी सुगी सरगी रे सुनो लागे। मंडपेम बेटे सारी पामणी। हो, हो। आजी वो भेन काई केरीच? अरे रा, आज आपणेन जे पाळ प्रवेश किदो, ऊ बाप आज चलेगो। वो भेन आजी केरीच अकळान, क्रोधेती केरीच, जरा उच्च देखन बोलो। एकच कडवा रेगोच, तमार जास्त वेळ कोनी लेवाळो म। वो भेने आज, वो भेने केरीच। बलावजो भेनेन, भेन री आती जाती। काळो मत खाओ वीराओ। ए आपणी भेनेती। आज मोती सवारा वीरा, तोती रे मारो।